लेकिन एका लेखे एवढो बेड़ो गा जरूर मंजकी रहचा। एका लेखे 3-4 साल पहले एका लेखे राँची उलालियन, पढ़ालियन, एका लेखे संगे संगे होआलियन गिरजा, सचमुच में कालालियन, एका लेखे एंगा जिया ने दूसरे में लगालिया, धीरे धीरे सचमुच नू एका लेखा असवारी मन्ना लेखे लगालिया, लेकिन जिया एच्चा हूँ लगिया, एका लेखे आले बाल है कि सचमुच नू बेटी, निंग्है मइय्याँ शक्ति रई, लेकिन एन्देर शक्ति रई, एन बल्लालियन, इकला हूँ बल्लालियन, लेकिन सचमुच नू इन्ना एन्देर शक्ति हिको, अदिन गा अख़ा एन, एका लेखे एंग्है दुख और तकलीफ बहुत रई, एका लेखे 1.5 साल ही रहचा, आ बेरी एंग्है बबस डेथ मंजा, एका लेखे दर दर की ठोकर मोख़ा मोख़ा, एंग्है आयो बीए बुके पढ़ताचा, एका लेखा, तसे, एका एरा, एन सोचा एरा, एका लेखा एन बेंजा चुंजा ननोन, बाकी, लेकिन एंग्है आलो, बाचस के गुचे, संगम कमरोन, और बेंजरोन, बाकी, एका लेखा बाहरी होचस, बाहरी ना होचस, लेकिन एकदम एंगन चाला आयो बरचा, और बाहर ला बेटी, एका लेखा एंगा शक्ति पावर चाल गे, एका लेखा बाकी छोटा मोटा बाहरी बरचा, एका लेखा अदिक बाद नू, एन पिंकी धर्म आयो गोरे बात नंजन, एका लेखा आ उल्ला एंगा सवारी जोर से बरचा, अब बाई मार मार की रहचा, एका लेखा एंग्है दुख और तकलीफ बहुत जोर से रहचा, एका लेखा एंग्है खून नू जान जा, लेकिन इत्या जबिया चुच्चा, उंगुर गा ठीक लगिया, लेकिन अन्नु धीरे धीरे और नू जान रहा, एंग्है आलस ने ओच्चा हॉस्पिटल, असन ने हुआ ओच्चा, एंग्है आलस भैद माखा एकले तीन रोज ईरियस, और एन चाला आयोन, और धर्मेस बाचन, हे आयो, एंग्है गा ने हुआ ले, नीनिम रक्षा सुरक्षा ननोय, बाकी एन गोरा रहना, जिया जिया नू, तसे ठीक लगा है रहेगा। से एड़पा बगा है ना, तो गाड़ी में लेंगा, उपास और पियास आखरा, ई उल्ला दिम रहचा, 3 तारीख के सीधा सीधा काना रहचा, 2024 नू, अउला में उपास और पियास झुकी रहचा, तसे 5 तारीख, हपा मुनि में उपास और पियास वाला उपास झुकी रहचा, अदिक बाद नू, सचमुच नू, इन्ना एन्ने एन्ने वहाँ बोला जा, लेकिन धर्म गुरु, धर्म गुरु मैं दास, धर्मेस दास, धर्मेस, ना धर्मेस दास, एका लेखा सपना भावना नू, सचमुच नू, एंग्है सपना नू बरदस, धर्मेस विरूप नू, एका लेखा एंगा शक्ति नंता धाता की रचा चाला एंग धर्मेस, एका लेखा सपना नू भावना नू, अक्की रचा, एका लेखा धर्म गुरु, जितना भी बाबा, एंग्है चाली नू बरचस, और पिटरी नू कियस, और धर्म डंडा एंग्है चाली नू रहचा, और सचमुच नू अन्ने एंगा खत की रई, चाला एंग धर्मेस, अन्ने एंगा चित की रई डंडा, आले बोले, कि सचमुच नू झूठे के रई, बड़ा की डंडा रई, एंगा खत की बात की, लेकिन सचमुच नू एन सपना नू खत की रहचा, एका लेखे, अक्कुन उपास और पियास चिच्चा। ए मन की जय धर्मेस।